निवारीन साई बाबा माझी सारी ही दुःख निवारीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन तुला खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन तुला खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन राम कृष्ण नाम हे दोन्ही साजे रे राम कृष्ण नाम हे दोन्ही साजे रे हृदय मंदिरी स्मराता रे हृदय मंदिरी स्मराता रे आपुली आपण करा सोडवेन संसार बंधन तोडावे गी संसार बंधन तोडावे गी आपुली आपण करा सोडवेन करा सोडवन ओम साई नमो नमः श्री साई नमो नमः जय जय साई नमो नमः सद्गुरु साई नमो नमः ओम साई नमो नमः श्री साई नमो नमः जय जय साई नमो नमः सद्गुरु श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय रघुपति राघव राजा राम पतित पावन साईनाथ रघुपति राघव राजा राम पतित पावन साईनाथ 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 रघुपति राघव राजा राम पतित पावन साईनाथ रघुपति राघव राजा राम पतित पावन साईनाथ पतित पावन साई ओम श्री महागणाधिपते नमः श्रीमात्रे नमः देवाय नमः महालक्ष्मी देवी नमः श्री महाविष्णवे नमः ओम ब्रह्म विष्णु महेश स्वरूप श्री दत्तात्रेय नमः श्री दत्ता शरण मम श्री पांडुरंगाय नमः श्री पांडुरंगाय शरण ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमो गोविंदराय स्वादेवताय नमः श्री पराभव नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतुः आषाढ़मासे शुक्लपक्ष शुभवासर्याय नमः बृहस्पतिवासरे गुरुवार साईवार दत्तात्रेयवार शिर्डी साईनाथ शुभवार शुभ नक्षत्र शुभदित प्रातःकालः समर्थ सद्गुरु शिर्डी साईनाथ महाराज की जय काकड़ आरती दर्शनानंतर मंगलाभिषेक हरे गंगे हरे गंगे हरे गंगे गंगा जलाभिषेक नानाविध परिमल पत्र पुष्पाभिषेक पंचामृताभिषेक श्री चित्रानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय शिरडी वाले बाबा की जय दत्तात्रेय महाराज की जय बाबा की जय पूरे जगन्नाथ की जय पंढरपुर पांडुरंग की जय श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा उदूत चिंतन साई बाबा की जय।